सतगुरु को शरणो है सही। चतराई चूल्हे पड़ी रे भट्टी पड़ा अचार। तुलसी भगती बिन भगवान की तो है चारूं वर्ण चमार। हाँ, एक कांटो लाग्यो रे सत्संग में, म्हारे खटक रयो दिन रात। कांटो लाग्यो रे सत्संग में, म्हारे खटक रयो दिन रात। खटक रयो दिन रात, म्हारे खटक रयो दिन रात। कांटो लाग्यो रे सत्संग में, म्हारे खटक रयो दिन रात। कांटो लाग्यो रे सत्संग में, म्हारे खटक रयो दिन रात। हाँ, संत वृक्ष शब्द निज कांटो, बिखरो सत्संग गात। संत वृक्ष शब्द निज कांटो, बिखरो सत्संग गात। मोय दिल तूम गयो और अंदर खटक भयो विख्यात। कांटो लाग्यो रे सत्संग में, म्हारे खटक रयो दिन रात। कांटो लाग्यो रे सत्संग में, म्हारे खटक रयो दिन रात। नैणा नींद नहीं अनजल भावे, दर्द घणो घबरात। नैणा नींद नहीं अनजल भावे, दर्द घणो घबरात। अरे निश्वास श्रम में बिरह सतावे, कांटो जात तन खात। कांटो लाग्यो रे सत्संग में, म्हारे खटक रयो दिन रात। कांटो लाग्यो रे सत्संग में, म्हारे खटक रयो दिन रात। अरे खटक रयो दिन रात, म्हारे खटक रयो दिन रात, खटक रयो दिन रात, म्हारे खटक रयो दिन रात। कांटो लाग्यो रे सत्संग में, म्हारे खटक रयो दिन रात। कांटो लाग्यो रे सत्संग में, म्हारे खटक रयो दिन रात। हाँ, भाई बंधु सब आवे जावे, करे मतलब री बात। भाई बंधु सब आवे जावे, करे मतलब री बात। मेरो दिल जग से भयो उदासी, जुगती न एक सवात। कांटो लाग्यो रे सत्संग में, म्हारे खटक रयो दिन रात। कांटो लाग्यो रे सत्संग में, म्हारे खटक रयो दिन रात। खटक रयो दिन रात, म्हारे खटक रयो दिन रात। कांटो लाग्यो रे सत्संग में, म्हारे खटक रयो दिन रात। कांटो लाग्यो रे सत्संग में, म्हारे खटक रयो दिन रात। लाग प्रहलाद के लाग्यो नरसी मीरा गात। सरू जी के लाग प्रहलाद के लाग्यो नरसी मीरा गात। अरे सही सुल्तान भरतरी के लाग्यो राज छोड़ बन जात। सही सुल्तान भरतरी के लाग्यो राज छोड़ बन जात। कांटो लाग्यो रे सत्संग में, मारे खटक रयो दिन रात। कांटो लाग्यो रे सत्संग में, मारे खटक रयो दिन रात। कांटो बिरम लग्यो मेरे तन में, घूम रयो दिन रात। कांटो बिरम लग्यो मेरे तन में, घूम रयो दिन रात। गिरधरदास लग्यो बड़ भागी, बिरमलानंद पास। कांटो लाग्यो रे सत्संग में, मारे खटक रयो दिन रात। कांटो लाग्यो रे सत्संग में, मारे खटक रयो दिन रात। ए जी रे। शांति हो सा। बोलिए गुरु भगवान की जय हो। जय हो। कांटो लाग्यो रे सत्संग में, मारे खटक रयो दिन रात। यानी कांटो जको है कांटो, कांटो केवे शब्द ने, और जके शब्द रो ज्ञान नहीं है। अभी लोग कोई की संत कने जाए, कोई की संत कने जाए, फिर पाछा आप गांव में आ जाए तो लोग पूछे, थाने नाम दाम किस्यो दियो? बतावां कोनी। अरे बताओ क्यों कोनी, बताओ भाई। बोले ना, गुरु जी को कहेड़ो है, वो नाम और ने ना बता दियो। इसो के नाम है? राम को नाम तो विचित्र रूप में बताणो चाहिए भाई, माने तो ओ दियो भाई संतां, और ओ दियो युक्ति हूँ बा, युक्ति जकी है बा नाम बताओ भाई, ने इयां युक्ति करां बे तो गुरु बतासी, और बाकी थे कोई गुरु धारण करो बे बतासी, नाम माने ओ दियो तो बताओ कोनी, गुप्ताऊ राखे। अब गुप्ताऊ राखे तो किड्डी मोटी चीज हो बा माऊं तो की कोनी। एक दृष्टांत याद आ गयो। एक प्रजापत्नी को और एक राणी को धर्म भेलो आपसरी। तो बिचाले घोचो को नावड़े। भाईचारो तकड़ो। बड़ो जोर को। तो बा रोज की बीं कने जाए और राणी कने, और एक दिन ना जाए तो चैन कोनी आवे। हाँ, हाँ। तो एक दिन क्या होयो के बा प्रजापत्नी जके के एक छोटो पूणियो, गधड़ी हुवे नी गधड़ी, इंगे बछेड़ी हुवे छोटो सो, वो पाल के धोलो गधियो और मोटो हो गयो। मोटो हो गयो तो मैं छोटे से को नाम कढ़ायो फन्ने खां। अब टाबर नाना मोटा सारा ही फन्ने खां कवे। फन्ने खां कवे जना के काम होयो के वो फन्ने खां जवान होयो घोड़ियो जना वो गयो मर, मर गयो जना घर का रोया सगळा। और बी दिन राणी कने बा प्रजापत्नी गई, आगे बण देख्यो राणी तो फीकी बींद रे, बहन आज फीकी कुकर है इयां? बोली, की कह दियो, फीकी तो आज होणो ही होणो। तो बोली, बात काई है, बात बताओ माने, इसो थारे काई फिकर है, थे बतासो वो मैं कर देस्यां। राणी बिचारी घणी कवे, अब आ बतावे के जे इने कह दे मेरो गधियो, तो आ राणी बिसा गधिया और घणा ही ले दे। ये घणा फिरा कुरडिया पर। पण कोनी कवे नी, वो ही नाम जियां नाम लको ले तो नाम भले रोज वो ही सागी नाम हो, कोनी बतावे, तो नी बतायो। बा बोली, तो बताओ के हो? बोली, मारो फन्ने खां मर गयो। राणी बोली, हैं? के सा फन्ने खां मर गयो। राणी मन में सोच्यो भी फन्ने खां कोई हो जांगे परिवार में कोई या तो तकड़ो नेतो हो, या इंगो कोई मामो काको बड़ो भाई कोई हो। और अब तुम तो बिन पुट्ठो तो ल्याके दे को सके नी, राणी होगी तो कहोगे धन तो घणो ही है, पीसा वाली बात है तो मैं पीसा दे दूं। पर मोटो हो, अब वो फन्ने खां कठूं ल्याके दूं? बा बोली, बहन, माड़ी होई जना। राणी बोली, भाई माड़ी होई या बात तो फन्ने खां रे, फन्ने खां। राणी कह्यो, भाई, रुदन मचाण लागी, बहन है जकी को थोड़ो, ओ मैं बंटा लूं दुख। बण ऊहू कर्यो। अब राणी ऊहू करे बाद में 70 राणी महल के मां भाई बांदी। बाहर करे, यानी 70 दो 72 बांदियां। अब राणी ऊहू कर्यो, करता ही बांदियां महल चक दियो। ओए मारा फन्ने खां रे, मारा फन्ने खां रे। अब गहरो माच के साथ ना कचेड़ी में राजा ने ठा पड़े, बोले, बात काई है? बोले, साहब, बात की है, कोई फन्ने खां मर गयो बतावे। बोले, भाई, हाँ, कुण है? के सा इयां तो माने के ठा राणी सा रोवे। तो के राणी सा रा ही कोई तकड़ा हा, कोई राणी सा के परिवार में हा। अर इयां राणी सा रोवे, सगळो महल रोवे। हाँ, नाई ने ल्याओ, आपां ही भद्दर होस्यां। जण बा सा नाई ने बुलायो, नाई ने बुला के भद्दर हो गया, राजा ही तो मूछ दाढ़ी बाढ़ ली और सगळी कचेड़ी के बढ़ा दी। सिर मतीरिया सा काट। अब मतीरिया सा सिर काट राख्या भी, फन्ने खां पर सगळा है जको भद्दर हो गया। भद्दर हो गया, जण बार बार का दूसरा देश हूँ राजा चाल चाल के मुखाण आण लाग गया। बैठा करड़ो बेचारा। मोकाण आवे जणा कोई को पूछे नी, राजा हूँ डरता, कोई बांगे बरगो राजा हो, बो बोल्यो, साहब बताओ तो सरी, थारे कुण हा फन्ने खान जी? थारे किता नजदीक लागा, कुण हा? हाँ, थारे के तिकड़म हो गयो? हाँ, जद बे बोल्या, सा, ओ तो म्हाने ही ठा कोनी। तो बोले, सा, राणी सा ने ठा है। के थाने ठा कोनी? के वो राणी सा ही कूका करलाटो महल में ही होयो, जणा फन्ने खां, फन्ने खां, बांगे परिवार में कोई तकड़ा है, म्हारे का ससुराल का साळा कीं न कीं म्हारे लागे, जद म्हे तो भद्दर होया। बांरे लारे भद्दर तो होणो ही हो, बां फन्ने खां कोई मोटा ही हा। तो के बाने पूछो, राणी सा ने पूछो जाके। के बे फन्ने खां राजा पूछे कुण हा, अब ठा बाने ही कोनी। राणी बोली, ओ तो म्हाने ही ठा कोनी केड़ा कुण हा फन्ने खां। तो के थे ये रोग इसो महल चक दियो। के साहब महल चको रो, ओ तो म्हारी एक धर्म बहन है प्रजापत्नी, ओ तो बारे ही हो कोई जको, बण मेरा आगे रोई, मैं रोई फिरे, ए बांदी पड़ी जको आ महल चक दियो रो आ। भळे तो मैं आने घणो ही ठाम्यो पड़े, पहली पहली जोर मचा दियो। हेलो। तो के प्रजापत्नी ने पूछो, अब बीं धर्म बहन ने पूछो, के राजा पूछे वो फन्ने खां कुण हो? अब जे बा कह दे मेरो गधियो, तो राजा मार दे कूटिये बीं प्रजापत्नी राणी ने दोनां ने। भाई गधिये, भाई म्हे गधे के लारे जको भद्दर हो गया। अब लोग के कहसी के राजा और मरियो गधियो प्रजापत को, राजा भद्दर हो गयो। बाई बोली, साहब, म्हाने तो ठा कोनी के ठा के हो, म्हे तो उड़तो ही जिक्र सुण्यो। म्हे तो इयां ही सुण्यो को फन्ने खां, फन्ने खां मर गयो, म्हे कर्यो कोई देश में तकड़ो ही नेतो जण साहब, म्हे तो सै, ओ कूका करलाटो मचा दी। ए वास्ते, यानी जको जकी चीज को ठा कोनी, नाम को पतो नी, बतावां कोनी, नहीं बतावे आपणे भाऊं तो वो प्रजापत आळो फन्ने खां है। बिल्कुल सा। बताए तो ठा पड़ गयो गधियो, अर नहीं बतावे तो किडो ही मोटो नाम है, जे छोटो नाम है, अगले जे की नाम दे दियो तो ही के मैं तो कोनी बताऊं। क्यों नहीं बताओ? राम को नाम गुप्त नहीं राखणो चाहिए, बताणो चाहिए। तो कांटो लाग्यो रे सत्संग में म्हारे खटक रह्यो दिन रात। कांटो कह शब्द ने सत्संग बिना लागे कोनी। संत वृक्ष शब्द निज कांटो बिखर्यो सत्संग गात। संत जका हुवे कल्प वृक्ष के समान हुवे। कल्प के करे? कल्पना पूरी करे, संत ही कल्पना पूरी करे। अभी कल्प के नीचे बैठ कर या कहे मैं फलानी चीज इस्तेमाल करूं, भाई तैयार। कल्प जको है 14 रत्नां में एक रत्न है। 14 रत्न है, कुमेर भंडार और कल्प वृक्ष। इंद्र कने है सुरह धेन, धंतर बैद, कल्प वृक्ष, कुमेर भंडार। ए चार रत्न, चार पांच रत्न है, रंभा परी, ए पांच रत्न जका है इंद्र कने हा। तो एक आदमी कोई रात की 4 बजे चाल्यो और दिन की है जको 4 बज गई। अब तिसमण लाग गयो। तो एक कल्प वृक्ष आ गयो जंगल के मां। आई नहीं ठा है कल्प वृक्ष है, वो कल्पना पूरी करे तो पतो ही हो, अपनी ठा कोनी हो। नीचे बैठ के अड़ोच कर्यो। कहे, ला भाई, छिया तो बुरी है, पण तिसमरां। ठो एक पाणी की झारी ले आगे कन्ने मेली, इने ठा कोनी कण मेली। पाणी पीवता आनंद होयो, बोलो है अब होवे रोटी। नाम लेता 36 प्रकार का भोजन, वो कल्प वृक्ष ऑटोमेटिक चीज बणे। अब वो तो रोटी खाण लागे, बोले अब कोई मेलो आपणे तो बड़ो भारी आनंद बण्यो। जकी चीज मन में करे, भाई दही हुवे तो दही हुवे ही, फलाणी चीज हुवे, जे में पेड़ा हुवे तो पेड़ा थाली में तैयार ला दे, मेलण आळे को ठा कोनी। क्यों वो तो राम कृपा हो री भी, कल्प वृक्ष की बात कल्पना पूरी करे। अब वो तू चाल हूँ आयो, तू चाल हूँ आयो, मोरिया तो बाद में लिया। और रोटी जीम के पास अंछा के हुई कि अब हुवे मांचो, इतने ईस रड़की। अब अच्छा रेशमानी तारां उलझेड़ो ऊपरूं दरखत का फूल सुंदर बिखर गया ऊपर, सो गयो। खड़ड़ खपड़ खड़ड़ कूं, किंगो मैं किंगो तू, खड़ड़ कूं, इयां हो री। अब जे दिन छिप्यो जद उठ्यो, उठे तो देखे तो वा दरखत दिन छिपे बाद में शोभामान हो जाए, क्यों छाया में छाया मिल जाए ना। दिन छिपे उठ्यो जे स्याणो तो है तो सोचे कि आपां पाणी की चिंती तो तैयार, रोटी की चिंती तो तैयार, जे आपां भावना करी मांचे की तो तैयार, तो अभी दरखत रे नीचे उलट भावना क्यों करें, करी तो भाई तैयार होसी। बा तो भूल गयो, अर भूली की सारी बात है, भूली हुई नरकां में जावे। अब बेलीड़ो खड़्यो तो कहे, ओ हो हो, ओ बियाबान उद्यान उजाड़, और ए पहाड़, अरे शेर दुधारा मारे, अर अब गादड़ कूके पड़्या, अर डरियो बेलीड़ो। अब जे कोई शेर आ जे तो, वा कहता ही देर, शेर ना आवता के देर, इतने शेर आगे मांचे पर नला घाल्या, नला घाले बोलो रे खासी रे जो डचे डचे सिर का गब्बा दो कर्या। ये तो हुआ दृष्टांत। और सिद्धांत क्या है? रात की 4 बजे चारों अंतःकरण शुद्ध नहीं करें तो ज्ञान कोनी हुवे। और वो कल्प वृक्ष यानी संत हुवे, छाया हुवे सत्संग। और बीं में जो पाणी पियो प्रेम रूपी पाणी, और जका भोजन खाया वह शब्द रूपी भोजन, फेर जको सेज पर सोयो आनंद रूपी सेज, और फेर जकी बठे बैठ के बीं दरखत के नीचे कल्पना करी, भाई शेर ने आ जाए, तो सत्संग में बैठ के चोरी जारी की, या कहेंगे जूती चक ले जाऊंगी, या करूं, आ कल्पना करे, तो माड़ी, तो फिर काल रूपी शेर आवे, वो नाश कर देवे। कबीर साहब वो भजन में कहेड़ो है, अरे घोघड़ आसी रे एक दिन, घोघड़ आसी रे, घाल गले में डोर जीव तने पकड़ ले जासी रे। गोगड़ आसी है, एक दिन गोगड़ आसी रे। घाल गले में डोर जीव तने पकड़ ले जासी रे। अरे तीन लोक और 14 भवन में ए गोगड़ को राज, तीन लोक और 14 भवन में ए गोगड़ को राज। आए अचानक यूं पकड़े लो ज्यूं चिड़िया ने बाज, एक दिन गोगड़ आसी रे, एक दिन गोगड़ आसी रे। घाल गले में डोर जीव तने पकड़ ले जासी रे। गोगड़ आसी रे, एक दिन गोगड़ आसी रे। घाल गले में डोर जीव तने पकड़ ले जासी रे। अरे जल थल जीव सकल में व्यापक, ई गोगड़ की घाटां। जल थल जीव सकल में व्यापक, ई गोगड़ की घाटां। अंत समय में आए मिलेगो, फेर करे दो बातां। एक दिन गोगड़ आसी रे, एक दिन गोगड़ आसी रे। घाल गले में डोर जीव तने पकड़ ले जासी रे। गोगड़ आसी रे, एक दिन गोगड़ आसी रे। घाल गले में डोर जीव तने पकड़ ले जासी रे। अरे ई गोगड़ ने संतां पकड़्यो, कर्यो भजन में काठो। ई गोगड़ ने तो संतां पकड़्यो, कर्यो भजन में काठो। कह कबीर सुणो भाई साधो, जद ओ गोगड़ नाठो। एक दिन गोगड़ आसी रे, एक दिन गोगड़ आसी रे। घाल गले में डोर जीव तने पकड़ ले जासी रे। एक दिन गोगड़ आसी रे, एक दिन गोगड़ आसी रे। घाल गले में डोर जीव तने पकड़ ले जासी रे। गुरु भगवान की हो। एक दिन गोगड़ आसी रे, गोगड़ कवे काल ने, और एक दिन जरूर आसी, बाकी छोड़े कोनी। एक दिन गोगड़ आसी रे, घाल गले में डोर जीव तने पकड़ ले जासी। और फेर देखो यां कवे मोक्ष मुक्ति होसी, तो मोक्ष मुक्ति आलो गेलो जाणे ही कोनी होसी कियां। एक गांव के मां कोई विद्वान आ गयो, पण विद्वान मन में सोच्यो, एडो मोटो गांव है और राजस्थान में गांव हो कोई, तो ए लोग बापड़ा राम राम तो जाणता ही होला। तू पंडित है और विद्वान है, तो तू आऊं मांग के के लेणो है? तो तू आज इयां ही भजन कीर्तन सूं प्रसन्न कर दे आने। तो ए लोग जका है जाण जासी के विद्वान है। वो एक ग्वाड़ के अंदर मोटो पिंपल हो, ये पिंपल के तले जा बैठे, बठे बैठ के अर बेलीड़े ए कीर्तन कर्यो। बण कयो, कीर्तन करे जो अपने आप लोग जो कहे तेरे कन आवेगा। तो कीर्तन किसो कर्यो? अब पंडित जी कीर्तन बोले, और गांव का ने ठा कोनी, बांको कदे ही कीर्तन के भजन के भाव कोई गीत सुनेड़ो ही कोनी। रेडिया राडिया हुणता कोनी, थळी को गांव, बांको बापड़ा की सुनेड़ो ही कोनी। बांगे गांव के मां बोकणियो बाव आ रियो। जका ऊं जानवर रोर बोके अर मरे, बोके अर मरे। इतने वा आ बठे जाके वो कीर्तन कर्यो। तो कीर्तन के कर्यो? अरे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। मोर मुकुट बंसी वाले की हो। कीर्तन कर्यो और गांव ने वो रोळो सुणीज्यो तो बे कीर्तन ने तो जाणे ही कोनी। चिंता होगी गहरी। हाँ, गहरी चिंता हुई सा। तो बा एक बांगे कोई बडेरो, कोई बड्डो किंग होई, दादो किंग होई, काको इयां लागे। बे सगळा चाल के मुखिया कने आया। हेलो भाई। बाने देख के बोल्या, अब इसा गांव में वो रोग आपणे भेड़ियां बकरियां पर डांगरां पर आ रियो, वो आज आदमियां पर आ गयो। तो मुखिया बोल्यो, कियां, थाने के ठा पड़्यो? के पींपळ के नीचे सा एक आदमी आ रियो है जको गहरो कूक रोळो मचावे। बोकणियो बा हो रियो सार, बहुत जोर को बापड़े तकलीफ हो री, लाल बम हो रियो, क्यों नाड़ां तो खड़ी होणी गळेगी। लाल हो रियो और सिर को रोडो कढायोड़ो पंडित जी के टीका काढ़ेड़ा या। बा कहो सा काम झांपो हो रियो, दवाई दुई लगाईड़ी है माथे के, पण कोनी पेस पड़ी का। बो बोल्यो तो चालो, बो सामान ल्यो। अब बे के करे, बा आवे जके एक तो ये सीधी लीड़ी लगावे, लारूं लेके आगे ताई। और एक ही आडी लगावे, दो, फेर जे माड़ी मोटी बावगी रळ करे तो दो तीन चपकियां चेप दे। बण क्यो तो आपणे वो सामान ले चालो। वो सामान छालो और बे जकी कुर्सियां और बे स्यारा और बे सागे से ले जाके बठे बा छाणा को कुंड करके बे मां दाब दिया। एक जणो छालो में पुन घालण लाग्यो और बे जाके भी बाहर कर खड़े रहे, खड़े हाथ देकर मुंह भावे सगळा। बण को बेट माड़ी हुई बापड़े। वो जाणे भी प्रसन्न हो गया है, अभी ओहो, कीर्तन करे, बड़ो भारी राम को नाम ले। भैया कोनी है राम को नाम सार जाणे ही कोनी, ना ने कीर्तन को ठा। ए तो इयां है, अभी बोकड़ियो बाव आ गयो, मरसी मरोड़ो कोनी। सगळा इचरज करे, मुंह तारे खड़्या से। हाँ, अर बी दादा ने भी देख के बोल्या, अभी मुखिया ने कहे, अब कुकर करां? वो बोल्यो, थाने दिसे कोनी, दब्यो जाए नी। अब कुकर करो, पकड़ो और लगाओ लीड़ी। अब आ दो तीन जणा भच पकड़्यो। पकड़ के बा एक स्यारो करेड़ो तातो जो लारूं टोचरी कनु लियो जो चढ़े रे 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 डिया चेप्यो। बण क्यो रे मेरे की कोनी। बोल्यो, दादा करे, बोल्यो, सुन में करे रोळो थे चेप दे। एक कुर्सी हुई आडो कान है, इल्ले कान ऊपर करी, इल्ले कान ताई। अब वो बोले कोनी, बोल्यो, कियां करां? मुखिया ने बोल्या, कियां करां? बोल्यो, सा, ये है कि अब कोनी बोले नी, कि अब बोले तो कोनी। बोल्यो, अब ठीक हो गयो। अर जे माड़ा मोटा और रोळा करे नी तो दो चपकियां और लगा दियो। बण मन में सोच्यो, तेरो चोर मर जाए, अब बळ निकले रोळे झाड़ बींचे बैठे रह्यो। गांव का उठ गया तो ले जूती हाथा में ले झोलो, फू, त, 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 बोले, अठे कोई रोटी खाणी अर कोई पाणी पीणी। तो ई वास्ते, यानी जो ने जाणे, बिंगे वास्ते तो कीं कोनी, अर जाणे, बिंगे वास्ते सारी बात है जी। तो गोगड़ कहे, काल ने जे राम राम नहीं करा तो एक दिन जरूर आसी। ऐ तो हीरो सुधन मैं गमायो, भजन बिना बावरो भयो। तै तो हीरो सुधन मैं गमायो, भजन बिना बावरो भयो। ऐसो हीरो सुधन मैं गमायो, भजन बिना बावरो भयो। ऐसो हीरो सुधन मैं गमायो, भजन बिना बावरो भयो। कदे ना बैठो तू साध संगत में, कदे ना हरि गुण गायो, कदे ना बैठो साध संगत में, कदे ना हरि गुण गायो। पथ पथ मर्यो पहले की न्याई, रात सोयो ना दिन उठ खायो, भजन बिना बावरो भयो, तैं तो हीरो सो जनम में गमायो, भजन बिना बावरो भयो। हाँ, हाँ, आ संसार हाट बणी हैंगी, सब जग सौदे आयो। आ संसार हाट बणी हैंगी, सब जग सौदे आयो। अरे चातरक माल चौगणो कीन्यो, मूरख मूढ़ ठगायो, भजन बिना बावरो भयो। तैं तो हीरो सो जनम में गमायो, भजन बिना बावरो भयो। बावरो भयो रे, बावरो भयो, तैं तो हीरो सो जनम में गमायो, भजन बिना बावरो भयो, तैं तो हीरो सो जनम में गमायो, भजन बिना बावरो भयो। तैं तो हीरो सो जनम में गमायो, भजन बिना बावरो भयो। तैं तो हीरो सो जनम में गमायो, भजन बिना बावरो भयो। आ संसार फूल संभळगो, सुओ देख लुभायो। आ संसार फूल संभळगो, सुओ देख लुभायो। म्हारी दांत निकळी आई रुई, सिर धुन धुन के पछतायो। भजन बिना बावरो भयो, तैं तो हीरो सो जनम में गमायो। भजन बिना बावरो भयो। तैं तो हीरो सो जनम में गमायो, भजन बिना बावरो भयो। तैं तो हीरो सो जनम में गमायो, भजन बिना बावरो भयो। आ संसार माया की लोभण, मिमता महल चिणायो। आ संसार माया की लोभण, मिमता महल चिणायो। चकती बरना कर गहेर, बगहा के असवार। बाल सहित रक्षा करो तो फिर बधो वंश तुम्हार। भगवान का नाम कई प्रकार से भजते हैं लोग। तो एक भजन में क्या बोलते हैं? भाई, जैसी कोई उपासना करे वैसा ही प्रभु का ज्ञान होता है, सुरगुण करे या निर्गुण करे। भजन कहते हैं, हाँ। हे उपासना। निर्गुण सुर गुण ब्रह्म की, अरे करो कोई जिसका जीता है उपासना। निर्गुण सुर गुण ब्रह्म की, अरे करो कोई जिसका जीता है। कहो कोई जिसका जीता है, करो कोई जिसका जीता है उपासना। निर्गुण सुर गुण ब्रह्म की, अरे करो कोई जिसका जीता है। तो सामने वाले जिज्ञासु लोग पूछते हैं, हे प्रभु, हे संतो, जो निर्गुण परमात्मा है उसकी क्या उपासना है? अचलराम जी को पूछते हैं, क्या बताते हैं? हाँ, निर्गुण निर्विकार निर्माया, अव्यक्त निराकार अविनाशी। निर्गुण निर्विकार निर्माया, हे निर्गुण निर्विकार निर्माया, अव्यक्त निराकार अविनाशी। हे उपासना अभेद रूप जिसकी, अरे करा लो जिसका जीता है उपासना। निर्गुण सुर गुण ब्रह्म की, अरे करो कोई जिसका जीता है। करो कोई जिसका जीता है, करो कोई जिसका जीता है उपासना। निर्गुण सुर गुण ब्रह्म की, अरे करो कोई जिसका जीता है। तो जिज्ञासु देख के कहने लगे, हे अचलराम जी महाराज, आ निर्गुण उपासना म्हारे हुवे कोनी, म्हारे समझ में कोनी आवे। बे बोल्या, कोई बात नहीं, तो और बताऊं थाने। हाँ, मगर निर्गुण समझ में नहीं आए, तो सुरगुण भगती करो प्यारे। अगर निर्गुण समझ में नहीं आए, तो सुरगुण भगती करो प्यारे। हिरण्य गर्भ सुरगुण ईश्वर को, अरे रटे नित जिसका जीता है उपासना। निर्गुण सुरगुण ब्रह्म की, अरे करो कोई जिसका जीता है। करो कोई जिसका जीता है, करो कोई जिसका जीता है उपासना। निर्गुण सुरगुण ब्रह्म की, अरे करो कोई जिसका जीता है। फिर भी जिज्ञासु कहते हैं, हे महाराज, आ सुरगुण भक्ति, देवता पूजन, मूर्ति पूजन आदि आदि, और आ टल्ली, अगरबत्ती आदि म्हारे ताबे कोनी आवे, गृहस्थी को ढंग से म्हे इणी काम में पूरा कोनी आवां। अचलराम जी बोल्या, कोई बात नहीं। हाँ, मगर सुरगुण भक्ति नहीं होवे, तो करो निष्काम करमों से। मगर सुरगुण भक्ति नहीं होवे, तो करो निष्काम करमों से। ए फलों की आशा छोड़ करके हरे राम भजे जिसका जीता है। फलों की आशा छोड़ करके राम भजे जिसका जी चाहे उपास। निर्गुण सुरगुण ब्रह्म की करो कोई जिसका जी चाहे, करो कोई जिसका जी चाहे, करो कोई जिसका जी चाहे उपास। निर्गुण सुरगुण ब्रह्म की करो कोई जिसका जी चाहे। बोला महाराज, और निष्काम कर्मी कोनी हुवे म्हारे हूं, तो निष्काम कर्म तो फलों की आशा नहीं करे और भगवान ऊं कीं मांगे नहीं, भक्ति करे। तो महाराज म्हे तो मांगसां का, हे भगवान, म्हाने दाणा देई, म्हाने बेटो देई, आ बात म्हे तो कहस्यां। अचलराम जी के कोई बात नहीं। हाँ, अगर निष्काम ही नहीं होवे, तो करो शुभ काम खरमनों से। अगर निष्काम ही नहीं होवे, तो करो शुभ काम करमों से। अचलराम ये भी नहीं होवे। बे लोग देख के बोल्या, अचलराम जी, शुभ काम ही नहीं हुवे तो? हे अचलराम ये भी नहीं होवे, तो जामो मरो जिसका जी चाहे। अचलराम ये भी नहीं होवे, तो जामो मरो जिसका जी चाहे। उपासना निर्गुण सुरगुण ब्रह्म की, अरे करो कोई जिसका जी चाहे, करो कोई जिसका जी चाहे, करो कोई जिसका जी चाहे उपास। निर्गुण सुरगुण ब्रह्म की, अरे करो कोई जिसका जी चाहे। बोलिए गुरु भगवान की जय हो। अचलराम जी कहे, चार प्रकार से भगवान को लोग भजते हैं। चार प्रकार बताई। पहली क्या है? उपासना निर्गुण सुरगुण ब्रह्म की करो कोई जिसका जी चाहे। हरियाणा में एक शब्द में कहते हैं, कह रे हे भगवान, दया के सागर, कर दया करण का काम तेरा, अर तू निराकार साकार चराचर सभी जगह पर गाम तेरा। हे भगवान, तू निराकार है और तू साकार है और तू सारे विश्व का मालिक है, विश्व तेरे आधार है। तो तू निराकार और साकार में कोई अंतर नहीं, वही निराकार है, वही साकार है। जब नहीं दिसता है तो निराकार है, सामने प्रकट होता है साकार है। ई वास्ते कहो, अगर निर्गुण भक्ति करनी चाहते हो, निर्गुण, निर्विकार, निर्माया, अव्यक्त, निराकार, अविनाशी, ऐसा होता है वो। और उपासना अभेद रूप जिसकी करा ले, जिसका जी चाहे, कोई कराए, उसकी उपासना है, वो अभेद है। चंदा न दिखे चालता, बधती ना दिखे बेल, साधु ना दिखे सिमरता, है कुदरती खेल। ऐसी है वो। हाथ जोड़ लिया सा, हाथ आवे कोनी, कह कोई बात नहीं। अगर निर्गुण समझ में नहीं आए तो सुरगुण भक्ति करो प्यारे। हिरण्यगर्भ सुरगुण ईश्वर को रटो नित जिसका जी चाहे। हिरण्यगर्भ कहते हैं विष्णु को, यानी विष्णु भगवान है, कृष्ण जी है और आदि आदि जो अच्छे महापुरुष महात्मा लोग हुए हैं और उनकी पूजा पाठ करें आप और राम राम करें। तो महाराज आई को यही नहीं होती है ना। अगर सुरगुण भक्ति नहीं होए तो करो निष्काम कर्मों से फलों की आशा छोड़ करके राम भजे जिसका जी चाहे। अगर आप कोई राम राम करते हैं तो कोई फल ना मांगो भगवान से, हे राम बेटो देई, राम राम करूं भगवान तेरी माला फेरूं, मने धन देई, मने पुत्र देई, मने इयां देई, मने बियां देई, राज देई, पाट देई, ऐसा ना कहो। तो हे प्रभु, जैसे आरती बोलते हैं ना, तन मन धन सब मेरा, और ये सब कुछ है तेरा। यानी जो मैंने ये अपना रखा है, ये तन मन धन मेरा, ये मेरा नहीं है, तेरा है, सब कुछ है तेरा, तेरा तेरे अर्पण, क्या लागे मेरा। हे प्रभु, ये तेरा दिया हुआ है सब, और तेरा मैंने तेरे ही अर्पण कर दिया, मेरा इसमें क्या लगा? तो देखो आपको के लागे। बच्चों आ जाए तो खुश होवां, चल्यो जाए तो रोवां, म्हाने पूछणो चाहिए, थारो के लाग्यो इमें? बच्चो थारो नहीं हो, राम को भेजेड़ो, राम अपणो बुला लियो, थाने के दुख ई बात रो। ई वास्ते चलो, थारे सूं सुरगुण भक्ति निष्काम नहीं हुवे। बोले महाराज, म्हे तो कहस्यां हे राम, मेह बरसाई, हे राम, दाणा देई, हे राम, बेटो देई, कहणो पड़सी। चलो कहो, शुभ काम तो करो। शुभ काम क्या है? माता पिता की सेवा, आप सूं बड़े को आदर भाव करणो और सत्संग कराणी, गुरु संतों की सेवा करणी, देश को रवैयो आछो बणावणो, यानी देश के मां कोई प्रकार की बुरी बात ना होए, ऐसो ध्यान राखणो। देखो, पुराणा नेता होया बड़ा तकड़ा, जकां की लोग फोटुआं मूर्ति बणा बणा के माळा घाले, बे के पर्चा थोड़ा ही दे। बांका भावार्थ है, हमारे देश के अंदर ऐसे लोग, धार्मिक लोग और देश की रक्षा करने वाले ऐसे, यानी हमारे देश में ये सैयद होए थे, इसलिए लोग उनकी पूजा करते हैं। और बीं भाव बांकी कदर करणो, बांके फूल माला घालणो, अच्छी जगह बांकी मूर्ति फोटो बणावणो, और भी बिसा लोग देश की रक्षा करने वाले और भी लोग बच्चे प्रकट हो जाते हैं। इसलिए शुभ कर्म करो। बे कहे शुभ ही म्हारे ताबे कोनी आवे। क्या अगर शुभ नहीं आवे तो, अगर निष्काम नहीं होवे तो करो शुभ काम कर्मनों से, अचल राम ये भी नहीं होवे तो बोलो जामो और मरो, जिंगा जी चाहे। और नहीं होवे, संसार के भी नाना प्रकार की बात है, इन बातों से आप पीड़ित हो रहे। एक दृष्टांत आ गयो, कोई आदमी और औरत दो घर में रहा करता, औरत के ज्यादा पीर जाण आळो विचार हुवे, बा लड़ मरे घर आळा हूं, कहे, मैं पीर जाऊंगी, मेरे भाइयां कने उठती हूं। तो बा देखे बोली, मैं तो मेरे पीर जाऊंगी, आपणी कोनी जचे। बो बोल्यो, बावळी, पीर जाए तो तू यां करे, सागे मने भी ले चाल। जको ऊपर मेह बरसे, हळोतिये को टाइम है, हळ बाण आळो, अर आपां पीर उठ जी, तू जणे माड़ी बात है ना, दोनूं उठ जां, फिकर तो रहसी। तो बोली, चालो। तो दोनूं सा तिरिया हट, जोग हट और तरवार हट, भाल हट, ये हट होते, तो हठ पकड़ लियो तो सागे फिरोगी। चाल भाई। अब जी रास्ता के मां एक जंगल आ गयो। बीं जंगल के मां कोई एक बहुत मोटी एक शेर की गुफा, बीं गुफा के मां जा बैठे दोनूं। बोल्या, हा हा, ठंडी बहुत है, अर बड़ी आछी पहाड़ के सारे ऊपर बेल है। बड़ो, अब बाने ठा कोनी, शेर की गुफा है पहाड़ में। बड़ो बड़ो ठाठ बण्यो। अब जी शेर जो है सारी रात फिरा जंगल में करता रहा घुमाई, और हुआ सवेरा शेर ने जब घूरी की सुरत लगाई। दिन उग्यो और शेर आपकी घूरी कानी ध्यान करी, दिन में शेर ने तावड़ो ज्यादा लागे। घूरी के सारे आयो, जणा बो आदमी बोल्यो, बण के ले आ गयो शेखी ने बातो। बा बोली, कुकर? बोले, शेर की गुफा में बैठा, बो शेर आवे, मारसी आपां ने खागो। अब के करां? बा बोली, तो अब मैं के बताऊं? बोल्यो, एक जुगती बताऊं तने। बा के? छालो, छालो। बींने बोली, मेरी माँ के छालो को फोड़ो पड़े, छालो देके आस्यूं, दाणा फटकण आळो है। बोले, छालो मूंधो मार ले, अर इंगे छाला के ऊपर यां फट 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 कियां करे। मैं कहसूं, बाजण दे फड़फड़ सिंह ने, बाजण दे फड़फड़ सिंह ने। और तो कोर जे यूं डरतो कह खड़काऊं के शेर चल्यो जाए, जे ईं खड़काऊं भाज जाए तो के ठा। अब छालो बजायो, बड़ बड़ बड़। बो कह, बाजण दे फड़फड़ सिंह ने, बाजण दे फड़फड़ सिंह ने। शेर मन में सोच्यो, आज घूरी में कोई फड़फड़ सिंह आ बड़्यो। अर बेटो खासी में रोळो कोनी। अण करके पूंछ ऊपर ने पुट्ठी मारी छाल, बो जाए, बो जाए। आगे एक स्याळ बैठ्यो गादड़ो, गादड़ो जको है जंगल में तीखो है सगळा हूं। बो बोल्यो, मामा राम राम। अरे बोल्यो, छोड़ किसी राम राम है, आज जंगल के मां बो फड़फड़ सिंह आ रियो है, एक ने कोनी छोड़े। बोल्यो, थे जदी भाज्या बगोगे? बोल्यो, भाजां ने जोर के करां, मेरी घूरी में बैठ्यो है। अरे बो कह आण देख, मैंने कह्यो बैठे रे करे, बोल्यो, सेंदे बैठे भाई। जब बो गादड़ो बोल्यो तो बैठे तो चालो, हूं चालूं। बो बोल्यो, इयां कोनी, तू मेरे आगे चाल, 10 पांवड आगे रह। शेर बोल्यो, बोल्यो, मामा थाने मैं बताऊं, एक लुगाई र आदमी आ थारली गुफा में बड़्या। बोल्यो, लुगाई आदमी मार दूं 1000। वो एड़ा ये फड़फड़ सिंह है। बोल्यो, तो आ जाओ मेरे सागे। आगे आगे गादड़ो हो गयो, लारे लारे शेर। अब बो शेर जद उठ के चाल्यो जद बण देख्यो बेलीड़े, बो बीने आपकी औरत ने देखे बोल्यो, अब काला बेटे गादड़े चुगली कर दी, शेर मारसी आपां ने, ओ कह लुगाई आदमी है। तो के करां दे बींग ने ओ गोफियो। गोफियो जको भाठो घाल के फेंकण आळो है, बो बींगे बदरी लागेड़ी, बींगे मां घाल के पक्को पत्थर। बोले, मने गादड़े के मारण दे, शेर के तो कीं हुवे कोनी भाठा हूं। अरे गादड़े ने तो ठा पड़ दियो तो कल्ला खा जी दो तीन। ओ तो मुड़ के चुगली नहीं करे। बण यां थोड़ो सो गुफा के मां हो, अर भुआ के बो गोफियो मार्यो। मारता ही बीं गादड़े के लाग्यो उठे पेट के डेढ़। अर गादड़ियो कूक्यो, अरे, अरे, मामा मार दिया, शेर भी ऊपर ने चाल। बोले, तन्ने कहो नी, फड़फड़ सिंह बड़ रियो बैठो, के आज आदमी लुगाई है। अरे बो बोल्यो, मामा सुण तो सुरी। बोल्यो, के है? बोल्यो, तू कहो नी फड़फड़ सिंह है। तो बोल्यो, के है? बोल्यो, ई में तो चूंचट बळे। क्यों? मैं कहा, चूंचट लाग्यो बो भाठो। बोल्यो, घूरी में चूंचट बळ रही है मामा। बोल्यो, तो की हो है खाण आळी चीज खासी आ सगळे जंगल ने। इतने एक लंगूर आ गयो। बो बोल्यो, अरे बात की है? बोल्यो, बात भाई चोखो रोळो पड़ गयो जंगल में। ए तो मामो तो कहे फड़फड़ सिंह बड़ रही है मेरी गुफा में। अरे मैं कहूं चूंचट बळे, आओ देख मेरे ठमारियो चूंचट और लाग्यो। बो लंगूर बोल्यो, थे बैठा रहो, मने देख आण दे। बो गयो सा, जाके पहाड़ के लार कर चढ़्यो। तो बीं कने कंधालो हो जो बीं कंधालो खोद के मोरो काढ राख्यो, भई आपां लार कर निकळां। आगे तो शेर है, निकळण कोनी दे। अर बो मोरो काढ राख्यो, लंगूर को पूंछ बो ऊपर कर होळा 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 जाओ नी देखण ने, इतने पूंछ बींगे मां लटक्यो। मां लटक्यो तो बण देख्यो, बण को बेटो ओ के है? बोली, के ठा सांप सो है तो लंबो लंबो। बो बोल्यो, पकड़ ल्यां देखी जाए। जणा दोनूं पकड़ लियो जरूर। जरूर झाल लियो और लंगूर मन में सोच्यो, अरे बेटा, है तो तकड़ा, है तो छोड़े कोनी पूंछ ही। लंगूर झटीड़ मारियो तो पूंछ तो बांगे हाथ में रह गयो, बो जाए, बो जाए। आगे बे बैठ्या ही दोनूं, बे बोल्या, कूकर है? बोल्यो, मामा, थारली बात तो कोनी, पण थे दोनूं ही कूड़ा हो। बोल्यो, के है? बोल्यो, पूंछ पट्टू बळे बीं में तो। ओ देख ल्यो, सगळो जड़्यां पट दियो। थे को चौंचट है, थे तो को के वो है जो फड़फड़ सिंह है, ओ के चौंचट है, हूँ कहूँ पूंछ पट्टू है, और यो सो जड़्यां काढ लियो। तो ई वास्ते भगवान के नाना प्रकार के नाम हैं। कोई कहते हैं वो अल्लाह है, कोई कहते हैं वाहिगुरु है, कोई कहते हैं राम है, और कोई कहते हैं वो ओंग है, कोई कहते हैं सोंग है, और कोई कीं कह, कोई कीं। राम तो संसार के अंदर एक है और उसके अलग-अलग लोग नाम लेते हैं। बोलिए गुरु भगवान की। और जिसके राम के नाम का रंग पूरा चढ़ा हुआ है, उसके और कोई रंग नहीं चढ़ता। इस पर एक भजन अचल राम जी ने बनाया है। हे इलाही नाम का सौदा, अरे कमाले जिसका जीता है। इलाही नाम का सौदा, कमाले जिसका जीता है। अरे कमाले जिसका जीता है, कमाले जिसका जीता है। इलाही नाम का सौदा, कमाले जिसका जीता है। हाँ, ए होवे जब पाक दिल तेरा, अर मिले सतगुरु तुझे रजवा। होवे जब पाक दिल तेरा, मिले सतगुरु तुझे रजवा। ए रंगे फिर आप रंग तुझको, हर रंगाले जिसका जीता है। इलाही नाम का सौदा, कमाले जिसका जीता है। हे इलाही नाम का सौदा, कमाले जिसका जीता है। अरे छोड़ सब दुनिया का धंधा, अरे तेरा दिल हो रहा गंदा। छोड़ सब दुनिया का धंधा, तेरा दिल हो रहा गंदा। ए लगा हरि नाम का साबन, अरे धुला ले जिसका जीता है। लगा हरि नाम का साबन, धुला ले जिसका जीता है। इलाही नाम का सौदा, कमाले जिसका जीता है। ए नाम का सौदा, कमाले जिसका जीता है। लखे सब घट घट में वोही, अरे तेरा निज रूप है सोही। लखे सब घट घट में वोही, अरे तेरा निज रूप है सोही। अचल राम दुई का पर्दा हटा ले। जिसका जीता है। अचल राम सुई का पर्दा हटा ले जिसका जीता है। ये ला नाम का सौदा कमा ले जिसका जीता है, कमा ले जिसका जीता है, अरे कमा ले जिसका जीता है। ला नाम का सौदा कमा ले जिसका जीता है। हे जी रे। गुरु भगवान की हो। इलाही नाम का सौदा कमा ले जिसका जी चाहे। छोड़ सब दुनिया का धंधा, यानी दुनिया को धंधो ओ नी छोड़णो। भाई कोई घर में काम करे तो छोड़ दे, आपकी कोई मजूरी मेहनत करे, कोई नौकरी करे तो छोड़ दे, अर भगवान लेर भीर हो जाए, या माता पिता की सेवा छोड़ दे, ओ धंधो कोनी छोड़णो। दुनिया में ओ धंधो कोनी माने। तो ये तो घर गृहस्थी ढांचे में सबके ही है, अर ईं बिना पेस ही कोनी पड़े। छोड़ सब दुनिया का धंधा, दुनिया में कौन से धंधे छोड़ने के लायक है? जुआ छोड़ो, चोरी छोड़ो, जारी छोड़ो, शराब छोड़ो, कोई और चरस आदि कोई खावे पिए तो छोड़ो, यानी जो बुरे कार्य शरीर के अंदर जो बुरी आदतें हैं वो छोड़ो। आं को छोड़ने वास्ते कवे अचल राम, छोड़ सब दुनिया का धंधा और तेरा दिल हो रहा गंदा, लगा हरि नाम का साबन, धुला ले जिसका जी चाहे। होवे जब पाक दिल तेरा, मिले सतगुरु तुझे रजवा, यानी आपको पाक दिल जद ही हुवे, रजवो कह रंगारे ने, आछो गुरु मिलने पर ही हुवे। रंगे फिर आप रंग तुझको, रंगा ले जिसका जी चाहे। और फिर वो गुरु आप जैसा कर लेता है। रंगे फिर आप रंग तुझको, रंगा ले जिसका जी चाहे, इलाही नाम का सौदा कमा लो जिसका जी चाहे। फिर कहे, लगे जो ज्ञान रंग पक्का, जब ज्ञान का रंग पक्का हो जाता है, फिर उतरने की कोशिश नहीं होती उस रंग की, और रंग उस पर चढ़ते नहीं है। लगे जब ज्ञान रंग पक्का, ना जा तू द्वारका मक्का, दिलों में दिलवर का दर्शन करा ले जिसका जी चाहे, इलाही नाम का सौदा कमा लो जिसका जी चाहे। फिर क्या बोलते हैं? लखो सब घट घट में वो ही, यानी वो परमात्मा जो तू बाहर देखता है, वो हर घट के अंदर, घट घट के अंदर, घट घट व्यापक साइयां, रखाले घट नहीं कोय, बलिहारी जाऊं उन घट ने जिन घट प्रगट होय। भगवान जो है सब घट के अंदर प्रगट है, परंतु सब घटों के अंदर भगवान जो है वो निवास तो जरूर करते हैं, जिसको आत्मा कहते हैं। आत्मा और परमात्मा, अंतःकरण के घेरे में जितना चेतन रहता है उसको आत्मा कहते हैं। अंदर बाहर दोनों रस रहने वाले को परमात्मा कहते हैं, परम आत्मा। वो जो है उसको जो घट घट के अंदर जो लखता है वो ही परमात्मा है। लखो सब घट घट में वो ही, तेरा निज रूप है सोई, तेरा वो सोई निज रूप है। अचल राम दुई का पर्दा हटा लो जिसका जी चाहे। दुई कहते हैं द्वितीया को, और द्वितीया में राम की प्राप्ति नहीं होती है। दो कहते हैं भगवान कोई और है और मैं कोई और हूं, और कब मिलेंगे और कैसे मिलेंगे, तो विचार नहीं बनेगा। और अच्छा विचार भाव रखेंगे तो प्रभु जरूर मिलेंगे। बोलिए गुरु भगवान की जय हो। हाँ, कीर्तन बोलना है, सभी आगे बोलेंगे। हे भजो रे भाई गोविंदा, नटवर नागर नंदा, भजो रे भाई गोविंदा, नटवर नागर नंदा, भजो रे भाई। नटवर नागर नंदा, भजो रे भाई गोविंदा, नटवर नागर नंदा, भजो रे भाई। सब ऋषियों में कृष्ण जी बड़े हैं, सब ऋषियों में मोर मुकट मुख चंदा, भजो रे भाई गोविंदा, नटवर। और नागर नशा बधो रे भाई। सब सखियों में राधा जी बड़े हैं, सब सखियों में राधा जी बड़े हैं, यूं तारों में चंदा बधो रे भाई गोविंदा, नटवर नागर नंदा बधो रे भाई। बधो रे भैया गोविंदा, नटवर नागर नंदा बधो रे भाई गोविंदा, नटवर नागर। सब सतियों में अनसैया बड़े हैं, सब सतियों में अनसैया बड़े हैं, यूं नदियों में गंगा बधो रे भाई गोविंदा, नटवर नागर नंदा बधो रे भैया गोविंदा, नटवर नागर नंदा बधो भाई गोविंदा, नटवर नागर नंदा बधो रे भाई गोविंदा, नटवर नागर नंदा। बोलिए गुरु भगवान की जय हो। आपके सहयोग से चारों ओर अपने नाम की धूम मचा रही है।